दान के विषय में है। कि जब राजा अम्ब के पास राज दरबार में एक साधु आया अर आके अलख जगा दी। Our new बोला, दान का उद्देश्य लेके आया, थोड़ी बारीक कर दे, रुचि उठा दे। न्यू बोला, महाराज मांगिए, आपकी क्या इच्छा? न्यू बोला, पहले तीन वचन भरे। साधु ने राजा अम्ब से तीन वचन भरा लिए अर तीन वचन भरा के न्यू बोला, अपना सारा राज दान में दे। राजा अम्ब उल्टा ही हट गया, न्यू बोला, के मांगे है? सुनियो रे, 2-2 फुट जमीन तो गोंड्या इस रास्ते खातिर मांगी है, अर या जमीन आड़े से इस खातिर थोड़ा थोड़ा सहयोग इस खातिर मांग्या है। कान खोल के न्यू सुनियो, इस हिंदुस्तान की धरती पे किसे किसे दानी होए। सारा राज मांग्या, उल्टा हट गया, न्यू बोला, के मांग्या है? न्यू बोला, सर्वस्व राज दान में हो। न्यू बोला, महाराज, मेरे आधे अंग की साझी है, मैं राणी की सलाह लूंगा, आधे राज पे उसका हक है, वा तैयार होगी तो सारा राज दूंगा, ना तो आधा राज मेरे हक का है, मैं आधा राज देने को तैयार हूँ। न्यू बोला, आधा नहीं लेंगे, लेंगे तो पूरा लेंगे। अर तेरे मूसां ताईं की राजी हो तो दान कर दिए, ना नाट जाइए, वचन हारी हो जाइए। राजा महलों में गया, राणी ने पूछा, महाराज, उदासी का क्या कारण है? न्यू बोला, राणी, जुल्म होए के एक महात्मा दरबार में आया अर आके तीन वचन भरा लिए अर तीन वचन भरा के अर सारा ही राज दान में मांग लिया। न्यू बोली, पिया जी, फेर आपने के करया? न्यू बोला, मैं तेरी सलाह लेने के लिए आया हूँ, तू मेरी अर्धांगनी, सब क्याहें में तेरा आधा आधा हक है, मैं तेरी सलाह लेने के लिए आया। न्यू बोली, मेरी के सलाह हो थी? के बात? यहाँ राणी समझाती है राजा अम्ब को, क्या कहती है? ए जी दातार को धन दिया राम ने। इस दुनिया के बांटण ने। और मेरे पति तन्ने राज दान करया, या जगह कड़े नाटण ने। दातार को धन दिया राम ने, दुनिया के बांटण ने। मेरे पति तन्ने राज दान करया, जगह कड़े नाटण ने। दातार को धन दिया राम ने, दुनिया के बांटण ने। ओ मेरे पति तन्ने राज दान करया, जगह कड़े नाटण ने, जगह कड़े नाटण ने। मातृशक्ति भी बैठी, आपसे भी निवेदन है, गौर से सुनिएगा। दातार को धन दिया राम ने दुनिया के बांटण ने, मेरे पति तन्ने राज दान करया जगह कड़े नाटण ने। ए सज्जनो, माणस आवै सै जब नगन उघाड़ा आवै सै, वो कच्छा पहरा के बिना खंदाता सै, नगन उघाड़ा धरती पे। अर मरे सै जब कफन ने भी न्यू कहेंगे, घणा मोटा मत गेरियो, फूकण नहीं देगा। नगन उघाड़ा ए जा है। ये माया मिली, माया मिली आड़ै आए पाछे। क्यों मिली? या मिली बरतण खातिर। आड़े माणस बरतता ही नहीं सै, फेर उसका फायदा भी के सै, के उठे सै। आए पाछे माया मिले सै, जाण तै पहले पहले मिले सै बरतण खातिर, उस बीच में उड़े ना बरतता सै, जुल्म की बात सै। राणी के कह है? शाबाश उस्ताद। मन्ने आज तलक त कही नहीं। ओ, आज तलक त कही नहीं। आज बात कही सै ताजी, के बूझण की मेरी जरूरत, मैं आधे अंग की साझी। ओ जुणसी मर्जी है पति आपकी, है उसमें मेरी राजी। जो बालम की दासी स्त्री नहीं धर्म ते बाजी। जो बालम की दासी स्त्री नहीं धर्म ते बाजी। अरे जो धर्म कर्म ने जाणे सै, जो धर्म कर्म ने जाणे सै, कित रा न्यारे पाटण ने। को धन राकेश भाई 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। हमारे साथी 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। विक्की पूर्णपुरा से भाई 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। राणी ने बोली, महाराज, तेरा तो राज जम ग्या है। इस धरती पर तो इसे इसे दानी होए जिनने समय अपने शरीर का दान कर दिया। राणी कौन होया? याद कर राजा शिवी को। सज्जनों, राजा शिवी बड़े प्रतापी राजा थे, दान का यश फैल्या हुआ था। एक बार अगन देवता, इंद्र देवता दोनों आपस में बतलाए, न्यू बोले, वो इसकी परीक्षा लेंगे, बड़ा रुक्का पड़ रहा है। अगन देवता ने कबूतर का रूप बना लिया, इंद्र भगवान ने बाज का रूप बना लिया, अर मायावी कबूतर आके राजा शिवी की साथल पर बैठ गया। अर वो बाज घेरी घाले। राजा तलवार लेके उस बाज को हटाते रहे। बाज बोल्या, राजन, इसको छोड़िए, मेरा शिकार। न्यू बोल्या, इसने नहीं छोड़ूंगा, इसने तो प्राणों की रक्षा के लिए मेरा सहारा लिया है, मेरा धर्म नहीं बनता, मैं इसने छोड़ूंगा नहीं। न्यू बोल्या, रै इब यो तेरी शरण में आ गया, तेरे धोरै बैठा, मैं सुबह से, मेरा शिकार है, मैं इसको पकड़ने की कोशिश में हूँ, मैं भी तो भूखा हूँ, मैं के खाऊंगा? न्यू बोल्या, इसके बदले में और किसे जीव का नाम ले, तेरे हाजिर करूंगा, उसका मांस खा। न्यू बोल्या, असली न्याय कर, दूसरे जीव को ल्या के देगा क्या, वो तेरी शरण में नहीं? न्यू बोल्या, फिर के करूं? न्यू बोल्या, असली न्याय तो जब हो, इसके बदले में तू अपना मांस दे। हाँ, न्यू बोल्या, भाई तेरी सही बात, मैं अपना मांस देने को तैयार हूँ, जितनी तेरी इच्छा हो तू ले सकता। न्यू बोल्या, बेईमान ना हूँ, जितना है मेरा शिकार है, इसका तोल के बराबर का मांस दे दे, एक कतरा भी फालतू नहीं लूंगा। ए सज्जनों, न्यू कह एक तराजू मंगा के एक पालड़े में वो कबूतर रख दिया, अर एक हाथ काट के राजा शिवी ने अपना चढ़ा दिया। मायावी कबूतर था, वो पालड़ा नहीं हिल्या। फिर एक टांग काट के चढ़ा दी, दूसरी टांग भी काट के चढ़ा दी, पालड़ा नहीं हिल्या। शीश उतारने को तैयार हो जाते हैं, इंद्र भगवान आके हाथ पकड़ते हैं, पिया जी, इसे इसे दानी होए, तेरा इस समझ आड़ बाजण लागी, क्यूकर बात बनेगी? दूसरे नंबर पर के कह है? क्या बात? इंद्र अग्नि दोनों मिलके, ओ इंद्र अग्नि दोनों मिलके, वे आपस में बतलाए, बाज कबूतर रूप बना के लेण परीक्षा आए। कबूतर बैठा जड़ में जाके बाज रूप मंडराए। श्राप देण न बाज तैयार हुआ, शिवी राज घबराए। श्राप देण में बाज तैयार हुआ, शिवी राज घबराए। अरे मांस काट के दे दिया उसने, मांस काट के दे दिया था। वो चार शीश काटण ने। तार को धन दिया राम ने, दुनिया के बांटण ने। मेरे पति धन राज दान करया, जगह कड़े नाटण ने, जगह कड़े नाटण ने। ओ, ओ, ओ। हमारे साथी हैं कृष्ण प्रधान जी, 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद है। भगवान परशुराम युवा मंडल मिताथल 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। विकास हमारे नामरासी भाई 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। बाबा भैया कमेटी की तरफ से 100 रुपये और, भाई और श्रीमान जी ने 100 रुपये दिए, बार बार धन्यवाद। वो त्रिशंकु का बेटा राजा। ओ त्रिशंकु का बेटा राजा। हरिचंद दानी वारया। सत के कारण चाल पड़्या, जो तारण कर्ज उधारा। लड़का राजा राणी न्यारे लागे करण गुजारा। काशी जी में रहते रहते होण लग्या निस्तारा। काशी जी में रहते रहते होण लग्या निस्तारा। रै सारी काशी सुरग पहुंचाई, सारी काशी सुरग पहुंचाई। कोई रहा नहीं छांटण नै। दातार को धन दिया राम नै, दुनिया के बांटण नै। मेरे पति तन राजदान करया, जगह कड़ै नाटण नै, जगह कड़ै नाटण नै। आदरणीय विनोद अत्री साहब 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। भगवान परशुराम विवाह मंडल मिताथल से 100 रुपये और दिए जाते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आदरणीय एसआई साहब हरिचंद जी, जो ये कार्यक्रम के ऑर्गेनाइजर हैं, 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद है, नमस्कार। अशोक शास्त्री जी 100 रुपये देते हैं, बार बार धन्यवाद। पूनम खरकड़ी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। आदरणीय हमारे बुजुर्ग हैं मुरारी लाल अत्री साहब, 100 रुपये से धनाना से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। तीन कलियों में तीन उदाहरण दिए, आखिरी कली ऐसा उदाहरण दिया रे सज्जनों, बड़ा फकर होता है जब ये इतिहास पढ़ते या सुनते हैं कि हमने भी इस मिट्टी में जन्म लिया। कहते हैं राजा उदयदीप, जिनका बेटा जगदे पवार, किसी कारणवश उसको देसोठा हुआ, वो जाकर राजा जयचंद की फौज में नौकरी लग्या। कन्नौज शहर में डेरे पड़े हुए। राजा जयचंद ने इच्छा जाहिर करी कि कोई नाच गाने का प्रबंध किया जाए। ए सज्जनों, ये कहते हैं कंकाली नाम की भाटण थी जो नाच गाना किया करती थी, और नाच गाने के लिए कंकाली भाटण को बुलाया जाता। राजा जयचंद अपने सिंहासन पर बैठ्या और जगदे पवार ड्यूटी पर खड़्या और कंकाली भाटण सभा में नाच गाना करती। उसकी नजर पड़ी, जगदे पवार एक निशानी बताते हैं कि उसका एक हाथ गोड्यां तै तले, इतनी हाथ की लंबाई थी। अर्जुन के भी दोनों हाथ गोड्यां तले थे। ये सांवत की निशानी होती है, महापुरुषों के लक्षण होते हैं। और जब वो हाथ पर नजर पड़ी, एकदम वह निशानी से पहचान गई कि कोई इनको दानवीर में लक्षण पाए जाते हैं, दानवीर में और महान पुरुषों में लक्षण पाए जाते हैं। एकदम वह घूंघट करके खड़ी हो गई। अर कहते हैं राजा जयचंद सिंहासन से उठ्या, न्यू बोल्या, रे कंकाली, मेरी सभा में और ऐसा कौन है जिससे तन्ने घूंघट करने की जरूरत पड़ी? वह हाथ जोड़ के खड़ी होगी, न्यू बोली, महाराज, आपकी सभा में ऐसे लक्षणों से युक्त आदमी खड़ा है जो लक्षण महापुरुषों में मिलते हैं, जो बड़े दानियों में मिलते हैं। वो दानवीर है, वो महापुरुष। Our new कह है, आंख्यां में खून उतर्या, क्रोधित होकर एक चांदी का थाल पड़्या था, न्यू बोल्या, रे कंकाली, अपनी जबान को लगाम दे, मेरी सभा में खड़ी होके मेरे से बड़ा दानी, मेरे से बड़ा महापुरुष बताती है। वो चांदी का थाल पड़्या था, ठा के और उसके पायां में फेंक के मार दिया। जा, चली जा, इस थाल में तो उस दानी का दान घला ल्या, मैं उसके दान का चार गुणा दान करूंगा। फिर न्यू बताइए बड़ा दानी कौन सा, वो सै के मैं सूं। अर लेके थाल अर वा कंकाली भाटण जगदे पवार के आगे खड़ी है। न्यू बोली, महाराज, इसमें ऐसा दान कर। उसने जो बात कही, न्यू बोल्या, रे तू तो पागल है, वो यहाँ का राजा है, मैं उसकी फौज का कर्मचारी, वो मेरे तो चार गुणा के 10 गुणा भी दान कर देगा, 100 गुणा भी कर देगा। न्यू बोली, के तो दान हो, ना तेरे खानदान पर बट्टा है। न्यू बोल्या, के कही है जयचंद ने? के जयचंद ने या कही है, जो भी तू दान घालेगा, वो तेरे दान का चार गुणा दान करेगा। न्यू बोल्या, कंकाली, वो चार गुणा करण का वचन करे है, जब वो दो गुणा भी कर दे तो मेरे मुंह पर थूक दिए ना उसके मुंह पर थूक दिए। हाँ, न्यू बोली, पक्की बात सै, तू दान घाल। न्यू बोल्या, थाळ आगे कर ले। Our new कह सै कंकाली भाटण नै वो थाळ आगे सरका दिया। अर जगदे पवार नै लेकर देख, our new कह अपणा शीश काट के थाळ में धर दिया, जा कह दिए चार गुणा करे था, दो गुणा करके दिखा देगा, फिर भी मान जा। ऐसे दानी होए रे सजनो, आड़ै 2-2 फुट धरती खातिर झोली फैलाणी पड़ रही है। अगर माड़ा यो रोड चौड़ा हो जाएगा, माड़ी माड़ी बीघी घाल दो, थोड़ी थोड़ी जगह दे दो। इसे दानी भी इस धरती पै होए हैं, जिनने शर्तां ही तार के दे दिया है जबान के ऊपर। के कहे? उदय दीप। ओ, उदय दीप का बेटा जगदे। उदय दीप का बेटा जगदे। जिसने मिल्या दे सोटा, कनौज शहर में रे डेरे लागे, अजय चंद राजा खोटा। कह धनपत सिंह उड़ै तेग गाड़ दी, राव देख के लोट्या। दान चौगण जगदे से जयचंद ने देणा ओट्या। जयचंद ने करणा ओट्या। उड़ै शीश काट के दान करया, उड़ै शीश काट के दान करया। उड़ै कंकाली भाटण नै। ओए होए। दुनिया के बांटण नै, मेरे पति तनै राजदान करया, जगह कड़ै नाटण नै, जगह कड़ै नाटण नै। बोल दादी सती रानी की जय हो। सभी का बार बार धन्यवाद है, इतने प्रेम से अपने बच्चे भाइयों को सुण्या। और अब आगामी जैसा भी कमेटी का आदेश है, वो कार्यक्रम आपके बीच में है।